डीके एमएसडी देखइया जम्मो दर्शक मन ला राम राम। संगवारी हो, आज हमन आप मन बर लेके आए हन ठंड के न्यूज। संगवारी हो, कार्तिक महीना चालू हो गए हे और ओकर साथ ही जोरदार ठंड भी चालू हो गए हे। त आओ चलथन हमन अपन रिपोर्टर मन करा और जानथन कि बाहर के नजारा कैसे हेवय, रिपोर्टर मन हमन बताही। त संगवारी हो, हमर साथ धनु अपन लाइन जो जुड़ गए हेवय, त धनु से बात करथन और जानथन कि बाहर के नजारा कैसे हावे। हाँ, त धनु, ये बताओ यार कि बाहर के नजारा कैसे हे? गार्डन में सियान मन ह जावत हे कि नहीं? कैसे हवे गार्डन के माहौल, बताओ धनु। धनु, ए धनु, सुनत हस कि नहीं रे? दिखत हस का, बोलबे का बगले साल? धनु? लगत हे संगवारी हो, धनु से कोई बात नहीं हो पात हे, त चलथन अपन एक अउ संगवारी के पास। हाँ, त रोशनी, ये बताओ कि आंगनबाड़ी कार्यकर्ता मन हड़ताल पर रही, त सरकार ओकर बात ला मानिस कि नहीं मानिस? रोशनी, रोशनी, ए रोशनी, बुता गेस का वो? अब कुछ जवाब तो दो करो, मैं अकेला का बोल रहा हूँ। रोशनी। हाँ, लगथे संगवारी हो, रोशनी तको बुता गे हावे। चलो कोई बात नहीं, देखथन हमन। हाँ, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ संगवारी हो, हमर से अभी लाइन में फिर से जुड़ गए धनु। हाँ धनु, का हाल हे वहाँ के धनु? हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हव कि ठंड यहाँ काफी बढ़ चुके हावे, जेकर वजह से मोरो जबान लड़खड़ावत हावे। पता नहीं यार, मोला यहाँ कौन भेज दे हे, त महू ले तो ठंडा लागत हे ना, महू तो जाड़ में मरत हूँ। और ते रिपोर्टर वहाँ ते बैठ के मजा मारत हस, मैं जाड़ में मरत हूँ यार। अरे यार, मैं तोर बारे नहीं पूछत हूँ भाई, सियान मन के बारे में पूछत हूँ। का हाल हे सियान मन के, ओला बता। त संगवारी हो, जैसे कि आप मन ह देखत हव, यहाँ एक झन सियान तो का, एक झन कुकुर तको नजर नहीं आवत हावे। और सुबह सुबह जो सियान मन यहाँ फूल चुराए बर आए, वहू मन आज नहीं दिखत हावे। ऐसे लागत हे जैसे ठंड के मारे सब झन जाके कंबल चद्दर ओढ़ के सूत गे हावे। रिपोर्टर धनु के साथ कैमरामैन भोज। अच्छा, त ये बता काका, हेलो, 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 hello. हाँ। हेलो, सिग्नल नहीं मिलत हे, कैसे करत हस गा? हाँ जी, हाँ, बोल ना, तोर आवाज आवत हे। हेलो, कुछ बोल ना। अरे यार, ये तोर मोबाइल तको हे यार, बदल यार तोर सिम ला, कौन से चलात हस ते? हाँ। अरे यार, ये आइडिया नेटवर्क तक प्रॉब्लम शुरू हो गए। अभी जियो के चलात रहूँ, ओमा भी प्रॉब्लम करिस, अब आइडिया के चलात हूँ। अबे आइडिया के ले तक बिंद्रा चाप दिस। अरे भाई, ये तोर आइडिया और जियो वाला चक्कर ला छोड़, एयरटेल करवा। अबे भक्कम स्पीड चलत हे इहाँ, महू चलावत हूँ। तो चलो आओ संगवारी हो, अब ज़्यादा ठंड बढ़ चुके हे, अब घर के हालचाल जानथन। घर साइड अभी ठंड के कारण अभी ओकर मन के का हालचाल हे। तो दुर्गा हमारे साथ लाइन में जुड़ चुके हैं। हाँ, तो दुर्गा, ये बताओ, घर में सियानीन मन के ठंड ज़्यादा बढ़ चुके हे, तेकर कारण ओकर मन के का हालचाल हे दुर्गा? संगवारी हो, आप मन देखत हो, ठंड अतना ज्यादा बढ़ गे हे, दाई मन ओकर सेती बर्तन ला तको नइ छुअत हे। आओ बात करते हैं। हाँ, त दाई, आप मन काय करत हो? काय करबे नोनी, ठंड अतका बढ़ गे हे, पानी छुए के मन नइ करत। ओकर से एक ठो गोहार हे, सिलेंडर बांटी, वैसे एक ठन हीटर बांट देती ते ठंड से राहत मिल जातिस। त ए रिहिस हमर गरीब दाई के बात। चलो देखथन कि सरकार इकर बात ला मानथे कि नहीं। जरूर सुनही काकी, जरूर सुनही, काबर कि हमर कका अभी जिंदा हे, जरूर सुनही तोर बात ला। त ये तो रही संगवारी हो आज के ताज़ा खबर। अउ हाँ संगवारी हो, एक बात मैं आप मन ला खास तौर पे बता देथों संगवारी हो, ठंड बहुत ज़्यादा बढ़ चुके हे संगवारी हो, तेकर कारण से हमर घर में के जो बड़े-बड़े डोकरी डोकरा मन रहत हे भाई, ते मन ला बहुत ज़्यादा ठंड पड़थे। त संगवारी हो, ओकर मन के खास ख्याल रखो अउ मोटा-मोटा कथरी चद्दर ओमन ला ओढ़ा दो, काबर कि ठंड में ओमन जल्दी उलंड जाथे। त संगवारी हो, एकर खास ख्याल रखो। तो आओ जानथन संगवारी हो मौसम के हाल। संगवारी हो, मौसम के हाल कुछ इस प्रकार हे। बात करथन रायपुर के, त संगवारी हो, रायपुर में भी इतना ज़्यादा ठंड हे संगवारी हो, जेकर कारण से मैं भी महासमुंद से निकले नहीं हो, तो रायपुर के मौसम के का हाल चाल मैं बता नहीं सकत संगवारी हो। संगवारी हो, बात करथन बिलासपुर के संगवारी हो, तो बिलासपुर जब रायपुर नहीं जा पाए संगवारी हो, तो बिलासपुर कहाँ जा पाहूँ संगवारी हो? अउ भिलाई हे संगवारी हो, भिलाई ऐसी जगह हे संगवारी हो, जहाँ स्टील प्लांट के धुआं बहुत ज़्यादा निकलत रहिथे, तो वहाँ के तापमान मैं बता नहीं पाऊँ, काबर कि वो दिन मैं गे रहे संगवारी हो, तो स्टील प्लांट के धुआं इतना ज़्यादा निकलत रहिथे कि मैं मास्क लगा रहे हूँ, मोला कुछ दिखाई नहीं, तो मोर आँखी से चौंधिया गे रहिथे। तब भिलाई के हालचाल भी नहीं बता पाऊँ संगवारी हो। संगवारी हो, बस्तर के हालचाल इतना, बस्तर के अगर बात करूँ संगवारी हो तापमान के, तो संगवारी हो महासमुंद में इतना ज़्यादा ठंड बढ़ चुके हे, जेकर कारण से मैं कहूँचो निकलत हूँ, तो बस्तर के हालचाल भी नहीं जान पाऊँ संगवारी हो। अगर एकर सबके तापमान अगर आप मन ला जानना हे, तो संगवारी हो गूगल मैप चालू कर लूहू और वहाँ से तापमान आप मन जान लुहू। ये तो रहिस आज के ताजा समाचार संगवारी हो। लगातार खबरों पे बने रहिए और देखत रहो DKMHD channel, काबर कि ये चैनल में अलग ही बात है। देखते रहिए DKMHD।